रायगढ़ खरसिया के ग्राम पंचायत पंडरीपानी के रोजगार सहायक मनोप्रकाश डनसेना ह केनरा बैंक के एटीएम ले 10,000 रुपया निकालिस, त 20,000 रुपया निकलिस, जेन ला रोजगार सहायक द्वारा पुलिस चौकी म जमा कर सही व्यक्ति तक पहुंचाए के निवेदन करिस। मोर नाम मनोप्रकाश डनसेना है, ग्राम पंचायत पंडरीपानी के रोजगार सहायक हूँ मैं। मैं केनरा बैंक ले एटीएम ले पैसा निकाले गे रहें, तो 10,000 निकालें, 10,000 के जगह में 20,000 निकलिस उहाँ ले। तो अब पता करें बैंक ले, तो बैंक वाला बोलिस कि पैसा हर आप मन के नहीं होय कहिस, दूसरे जन के पैसा है कहिस। तो पैसा ला लेके मैं थाना में चल दे हैं और थाना में जाके जमा करवा दे।